नमस्कार बंधुगण जय जगन्नाथ मु सस्मिता पाढ़ी आपण मानकु स्वागत करुछि आमर एही भागवत महापुराण चैनल एही चैनल आपण माने बहुत भल पाइबा और आशीर्वाद देछंती जहाँ भी आमे डिवोशनल स्पिरिचुअल वीडियो अपलोड करूछु आपण माने देखुछंती शेयर मध्य करूछंती सेति पई आपण मानकु मोर बहुत बहुत धन्यवाद। एही परि भल पाइबा सब बेले देउथांतो। जदि प्रथम थर एही चैनल ले आसिछंती चैनल टिको सब्सक्राइब कर दियंतो एवं बेल आइकन को प्रेस कर दियंतो कहीं ना जेते बेले भी आमे वीडियो अपलोड करिवो आपण मानक पाखरे नोटिफिकेशन पहुंची जिवो जहा द्वारा आपण माने देखि पारिबे। आपण माने जानिछंती आज केते बड़ दिन। आज भगवान श्री कृष्ण वामन अवतार रे आविर्भूत होइथिले। ताहले आसंतो आज बड़ी वामन उपाख्यान आरंभ करिबा। श्री गणेशाय नमः। ओम नमो भगवते वासुदेवाय। नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत्। मूकं करोति वाचालं पंगुं लंघयते गिरिं यत्कृपातमहं वन्दे परमानंद माधवम्। अष्टादश अध्याय। वामन होई आविर्भूत अखिल लोकरे पूजित बलिर यज्ञे उपगत अष्टादश रे चरित। श्री शुक उवाच शुण भीमन्यु नंदन जेमन्ते जन्मिले वामन अदिति पय व्रत फले विष्णु जन्मिले तार कोले। तांको चरित शुण एबे जे रूपे बळी कि छळिबे ब्रह्मार स्तुति शुणी तो से हरि परम रसे अमृत जा शरीर एबे वामन अवतार। गगनर्धे दिनकर वामन उदरु बाहार अदिति तहु भूमि गते वामन देखिले अग्रते। नील निरद तनु वर्ण प्रकाश कमल लोचन आजानुलंब भुजचारी शंखाब्ज गदा चक्रधरी पीत बसन कटि भागे तड़ित जेन्हे नील मेघे रत्न कुंडल कर्ण जुगे श्रीवत्स चिन्ह हृद भागे। उरे लंबई बनमाळ सुंदर काकपोल मणि मुकुट शिरे साजे रत्न मेखला कोटि माझे नूपुर कंकण विराजे तेजे अनंग रूप गंजे कंठे श्री कौस्तुभ मणि अमूल्य रत्न सुखंजनी प्रसन्न दश दिग दिशे सलीले कमल प्रकाशे जलधि उछुले कल्लोळे कानने नाना पुष्प फळे ऋतु बहई गुणमते प्रसरे शरद वसन्ते सुगंध पवन आमोद गगने मंगल शबद भूमि रे विप्रे वेदना दे अनल पूजन्ति समिधे गोविप्रदेव भूपर्वत
आकाश हेले प्रफुल्लित भाद्रव मास शुक्ल पक्षे द्वादशी श्रवणा जे रखे मुहूर्त नाम अभिजित ग्रह नक्षत्र सुप्रशस्त सर्व नक्षत्र तारा गणे प्रशस्त मंगल दक्षिणे विजयी जोगर मध्याह्ने शंख दुन्दुभि वाद्यसने मृदंग पट हसमाने शुभन्ति भेरी नादसने बाजन्ति गोमुख आनक पण बतुरी जे अनेक गीत विनोद नृत्य गोल दिग उच्छुलन्ति तुमुल नाचन्ति अपसरा वृन्द गन्धर्वे ताल यन्त्रवाद्य देवता पितृ मुनिगणे अग्नि सहिते जणे जणे स्तुवन्ति सिद्ध विद्याधरे तुले किं पुरुष किन्नरे चारण जक्ष रक्ष आदि सुपर्ण भुजग प्रसिद्धि स्तुति वचने गीत स्वरे पुष्प वर्षन्ति निरन्तरे अदिति गृहे पुष्प वृष्टि जेणे खण्डिव जन्मरिष्टि अदिति निज पुत्र देखि निर्मल कला चर्म आखि श्रीहरि निज जोग तेजे जन्मिले कश्यप बीर्जे कश्यप जय जय वाणी मंगल वेद वाक्य भणी तक्षणे प्रभु भगवान रूप प्रकाशिले वामन देखिले सर्व दिग पाळे देवी देवता अंतराळे बटु वामन रूप देखी मुनिए आश्रम उपेक्षी कश्यप आश्रमे मिलिले जय मंगल स्तुति कले विधाता आदि मुनि तुले पुत्रर जात कर्म कले बामन उपनय देखी सविता गगन उपेक्षी सावित्री मंत्र करने कहे जेणे सविता तेज बहे गुरु पईता देले कंधे कश्यप मेखलानंदे अवनी कृष्णा जिन देला शशांक दंड समर्पिला अदिति देला कौपिन आकाश कला छत्रदान मुनिए करे देले दर्भ कमंडलु जे वेद गर्भ शारदा देले अक्षमाला जेमन्ते बुद्धि अनर्गला जक्ष राजा जे शुद्ध चित्ते भिक्षा पात्रे क देला हस्ते अंबिका भिक्षा देले आणी संगते घेनी कमलिनी मुनिए ब्रह्म तेज देले स्तुति वचने तोष कले जे जहा तेज जुत होई भावे विनय स्तुति कही कश्यप होम कराइले विधाता पुरुषर बोले एमन्ते विप्र रूप धरी पूर्णाहुति होम करी तेणे शुक्र जे यज्ञ विधि
ନିଶ୍ଚଳେ ସେ କଥା ଜାଣିଣ ବାମନ ତକ୍ଷଣେ କଲେ କଗମନ ବଳି ଭୁବନେ ବିଷ୍ଣୁ ଜାନ୍ତେ ଭୂମି କମ୍ପଇ ପାଦ ଘାତେ ଭୃଗୁ କଳ୍ପେ ଯେ ବିପ୍ରବରେ ନର୍ମଦା ନଦୀର ଉତ୍ତରେ ବଳିକି ଯଜ ମାନେ ବରି ମିଳି ଭୃଗୁଙ୍କୁ ଆଗ କରି ଯଜ୍ଞ କରନ୍ତି ମନ୍ତ୍ର ବଳେ ଯେମନ୍ତେ ଅମର ମଣ୍ଡଳେ ବଳି ବସିବ ଦୃଢ଼ ଚିତ୍ତେ ନିର୍ଭୟେ କଳ୍ପ ପରିଜନ୍ତେ ଏମନ୍ତେ ବଳି ଯଜ୍ଞ ବାଟେ ବାମନ ମିଳିଲେ କପଟେ ରବି କିରଣେ ତାରାପନ୍ତି ଯେସନେ ହନ୍ତି ହତ ଜ୍ୟୋତି ଭାର୍ଗବ ଆଦି ପୁରୋହିତେ ସଦସ୍ୟ ଯଜମାନ ଯେତେ ବାମନ ତେଜେ ଅସ୍ତ ଗଲେ ତମ ଯେସନେ ପ୍ରାତ କାଳେ ରବି ଶଶାଙ୍କ କିବା ବହ୍ନି ମିଳିଲେ ନିଜ ତେଜ ଘେନି କିବା ସନତ ବ୍ରହ୍ମାସୁତ ଯଜ୍ଞ ପ୍ରେକ୍ଷଣେ ଉପଗତ ଏମନ୍ତେ ଜାଣି ନ ପାରିଲେ ବାମନ ତେଜେ ଅସ୍ତ ଗଲେ ମୁହୂର୍ତ୍ତେ ରହି ଖେଦ ମନେ ଚାହାନ୍ତି ମୋହିତ ନୟନେ କରି ନ ପାରି ଅନୁମାନ ସର୍ବେ ହୋଇଲେ ହତ ଜ୍ଞାନ ଉଦକ କମଣ୍ଡଳୁ ଘେନି କରିଣ ସାମ ବେଦ ଧ୍ୱନି ବିଷ୍ଣୁ ମିଳିଲେ ଯଜ୍ଞ ବାଟେ ବଳି ନୃପତିର ନିକଟେ କଟିରେ ମୁଞ୍ଚାର ମେଖଳା ଯଜ୍ଞ ପବିତ ଅକ୍ଷମାଳା କନ୍ଧରେ କୃଷ୍ଣା ଜିନ ସୋହେ ଉତ୍ତରୀ ପ୍ରାୟ ନିଜ ଦେହେ ଅଦ୍ଭୁତ ବାଳ ସୁକୁମାର ଶିରେ ବିରାଜେ ଜଟା ଭାର ମାୟା ବାମନ ରୂପ ଦେଖି ତକ୍ଷଣେ ଆସନ ଉପେକ୍ଷି ଭୃଗୁ ସହିତେ ଶିଷ୍ୟ ଯେତେ ଅଗ୍ନି ଉଠିଲେ ତୋରିତେ ଅଞ୍ଜଳି ହସ୍ତ କରି ବେଗେ ମିଳିଲେ ବାମନର ଆଗେ ବଳି ବାମନ ରୂପ ଚାହିଁ ଆସନ ଦେଲା ବେଗେ ନେଇ ଚରଣେ ନମସ୍କାର କରି କୁଶଳ ବାରତା ପଚାରି ପବିତ୍ର ଜଳେ ଧୋଇ ପାଦ ଆନନ୍ଦେ କଣ୍ଠ ଗଦ ଗଦ ପାଦ ଉଦକ ଘେନି ଶିରେ ରୋମହରସ କଳେ ବରେ ଯାହାର ଚରଣ ସଲିଳ ଖଣ୍ଡଇ ସର୍ବ ଅମଙ୍ଗଳ ଗିରିଜାଧବ ଜଟା ଭାରେ ପାଦ ଉଦକ ବହେ ଶିରେ ବଳି ଯେବେନି କର ଯୋଡ଼ି କହେ ବାମନ ପାଦେ ପଡ଼ି ବଳିବାଚ ଭୋ ବିପ୍ର ନମୁ ତୋ ଚରଣେ ଅଶେଷ କୁଶଳ କାରଣେ ବ୍ରହ୍ମ ଋଷିଙ୍କ ତେଜ ପ୍ରାଏ ମୁହିଁ ଦେଖଇ ତୋର ଦେହେ ତୁ ବ୍ରହ୍ମ ସ୍ୱରୂପ ସାକ୍ଷାତେ ତୋ ରୂପ ନାହିଁ ଏ ଜଗତେ କି ଅର୍ଥେ ତୋହର ଆଗମ କହ ତୋହର
किस नाम मो पितृगणे आज तोष पवित्र मोर गृहवास आज मो सुफल जीवन जेणु तोहर आगमन पवित्र होइला मकुल लभिली सत क्रतु फल आज नळे घृत राशि सुधे जलिब मोते तोषी ए भूमि पवित्र मोहर निर्मल जेन्हे स्वर्गपुर भोबी प्रदान माग मोते जे अबा इच्छा कर चिते गोरु कांचन दिव्यपुर किबा प्रसाद मनोहर ग्राम पाटणा कन्याधन अमूल्य वस्तु रत्नमान अनवसन आदि जेते भूविप्र माग प्रमिते गज तुरंग सुखासन रथ पल्यंक जहि मन किय बा अछि तोर चिते भूविप्र माग इच्छा जेते देवी मो सत्य मो वचन दारा तनय बाजीवन एमंते बळी व्यग्र चित्ते कहिला बामन अग्रते एमंत बळी वाक्य शुणी विष्णु स्वभावे कुश पाणी मंगल स्वरे वेद ध्वनि करन्ति बळी मन घेनी तिनि भुवन कंपे नादे सुजने चिंत विष्णु पादे कहई विप्र जगन्नाथ भाषा प्रबंधे भागवत इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्यां संहितायां अष्टमस्कन्धे वामन प्रादुर्भावे बलि वामन संवादे अष्टादश अध्याय ऊनविंश अध्याय ऊनविंशतिरे वामन त्रिपाद भूमि मागुदान बलि होइला देवी दान शुक्र जे कला कवारण श्री शुकवाच एमंते बलि वाक्य शुणी संतोषे प्रभु पद्म पाणी बलि वाक्य को स्तुति करी बटु वामन रूप धरी बोलन्ति मधुर वचन जे वाक्ये मोहे प्राणी मन श्री भगवान वाच हे बलि राजा तु हि धन्य कुल उचित तो वचन धर्म संयुत जशस्कर अर्थी चकर सुधा कर जाहार वंशे पुरोहित भृगुजे पद्मजनि सुत प्रह्लाद जार पितामह विष्णु भजने महाशय एकुळे नाही बलहीन निसत कृपण जीवन ब्राह्मणे दान तुम्भ कुळे प्रसिद्ध भुवन मंडले जाहार वंशे रणतीर्थ संग्रामे नुहन्ति निशत अतिथि आगमने सुखी दुखी जनक दुखे दुखी निर्मल जस जार कूले विख्यात भुवन मंडले प्रह्लाद जात जेउ कूले जेने शशांक तारा मेले जे वंशे हिरण्याक्ष वीर देवे दानवे अगोचर हिरण्याक्ष जे गदा पाणी
उदंडे भ्रमई धरणी ताहार संगे गदा युद्धे केही न मिले रण मध्ये बराह रूपे पूर्वे हरि दंताग्रे धरणी उद्धरी पाताळु आगमन काले से वीर थिला महाजळे अनेक माया युद्ध कला विष्णुर गदा घाते मला तार महिमा चक्र पाणी आनंदे रुद्र आगे भणी से हरि हिरण्याक्ष मारी दंताग्रे धरणी उद्धरी आत्मा को विरजयी मणि सकल सभा मध्ये भणी ताहार बद्ध शुणी रणे हिरण्यकशिपु तक्षणे भ्रातृमरणे क्रोध करी प्रचंड शूल करे धरी अति कोपित खेद मने मिलिला विष्णुर भुवने गोविंद तार आगमन देखिण तेजिले आसन कृतांत प्राय शूल तोली धामई कोपे महाबली से विष्णु माया जोग बळे अद्भुत देखि पळाइले लीलाए जानते बनमाली देखि विचारे महाबली ए मोर मारी अछि भाई निश्चय शत्रु मोर एही एहाकु प्राणे नाश कले तेबे जीवने थिबि भले एमंते चिंती शूल धरी पछे धाइला रोष भरी विष्णु पळांती ताकु देखी संभ्रमे भुवन उपेक्षी जेणे पळांती नर हरि धाए असुर शूल धरी से विष्णु करंती विचार एहार अक्षय शरीर एहाकु माया मुन कले केमंते पुरे थिबि भले एहार हृदय मु पशी मायारे मन को आकर्षी जेमंते मते न पाई विमुखे निज पुरे जाई मोर विषय करी क्रोध अन्ते होइब प्राणे बोध एमंते विष्णु विचारिले मायारे अंतर होइले तार शरीर प्राण रंधे विष्णु पशिले जोग बंधे विष्णु न देखि महाक्रोधे गर्जिला भयंकर नादे आकाश दीर्घ जे विवर पृथ्वी स्वर्ग जे सागर सर्वत्र अन्वेषण कला कुत्रापि हरि न पाइला से वीर विचारई मने एत भाजिला भय छने निश्चय वैकुंठ को गला एमंत बोली बाहुड़िला पथे चलते मने भावी बोलोई अवश्य मारिबी से मोर भ्रातृ हत्याकारी एमंते मने क्रोध भरी जीवन थिबा परिजन्ते विष्णु न भजे कोप चित्ते हरिर तुले बाद कला अन्ते से वैकुंठ को गला तार तनय प्रहलाद तो पिता ताहार दयाद देवंक कपट जानिला ब्राह्मण बोली आयु देला
ତାହାର ବଂଶେ ତୁ ହି ଜାତ, ସ୍ୱଭାବେ ଅଟୁ ଭାଗ୍ୟବନ୍ତ। ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡେ ମହିମା ତୋହର, ଏ କୂଳେ ଅତି ଯଶସ୍କର। ତିନି ଭୁବନେ ତୁ ଯେ ରାଜା, ସର୍ବେ କରନ୍ତି ପାଦ ପୂଜା। ଏଣୁ ତୋହର ହସ୍ତେ ତୁହି, ନିବାସ ଅର୍ଥେ କିଛି ଭୂଇଁ। ମୋହର ପାଦେ ପାଦ ତିନି, ମାପିଣ ଦିଅ ତୁମେ ଦିନି। ଦାରାତ ନୟ ମୋର ନାହିଁ, କେବଳ ବସ୍ତୁ ମୁଁ ଇଚ୍ଛଇ। ଏ ଭୂମି ଦାନ ଦିଅ ମୋତେ, ଯେମନ୍ତେ କହିବି ନିଶ୍ଚିନ୍ତେ। ତୁ ଅଟୁ ଜଗତ ଈଶ୍ୱର, ଅନେକି ପ୍ରୟୋଜନ ମୋର। ଏମନ୍ତେ ବିଷ୍ଣୁ ମୁଖ ଶୁଣି, ବୋଲେ ଦନୁଜ ବୀରମଣି। ବଳିବାଚ ଭୋ ବିପ୍ର ଶୁଣ ମୋ ଉତ୍ତର, ତୁ ଅତି ବାଳକ ଶରୀର। ବୃଦ୍ଧର ପ୍ରାୟ କଥା କହୁ, ବିଚାରେ ବାଳକ ତୁ ନହୁଁ। ସ୍ୱଭାବେ ବାଳ ବୃଦ୍ଧି ଘେନି, ନ ଜାଣୁ ଆତ୍ମା ଲାଭ ହାନି। ଅଜ୍ଞାନ ପ୍ରାୟ ବହୁମତି, ଏ ତୋର ବିପରୀତ ଗତି। ମୋହିତ୍ରୀ ଲୋକେ ଏକ ରାଜା, ସର୍ବେ କରନ୍ତି ପାଦ ପୂଜା। ତ୍ରିପାଦ ଭୂମି ମାଗୁ ମୋତେ, ଏ ଦାନ ଦେବି ମୁଁ କେମନ୍ତେ। ଲୋକେ କରିବେ ଉପହାସ, ଏ କଥା ନୁହଁ ବିଶ୍ୱାସ। ଯେ ବିପ୍ର ମୋର ଦାନ ନେବ, ସେ କିମ୍ପାନକୁ ମାଗିବ। ଏଣୁ ବହୁତ କୃତିକାରୀ, ଭୂ ବିପ୍ର ମାଗ ବସୁନ୍ଧରୀ। ଏମନ୍ତ ବଳି ମୁଖ ଶୁଣି, ବଟୁ ବାମନ କହେ ପୁଣି। ଶ୍ରୀ ଭଗବାନ ବାଚ ଶୁଣ ହୋ ବଳି ନୃପନାଥ, ଏ ଜ୍ଞାନୀ ଜନଙ୍କର ମତ। ସମୁଦ୍ର ଆବରଣେ ମହି, ଏତେ ସମ୍ପଦ ଯେବେ ପାଇ। ତେବେ ହେ ଆଶା ନ ପୁରଇ, ଶୁଣ ନୃପତି ମନ ଦେଇ। ଶପଥ ଦ୍ୱୀପେ ଅଧିପତି, ଥିଲେ ଯେ ଅନେକ ନୃପତି। ବେଣତ ନୟ ଗୟ ଆଦି, ଅସଂଖ୍ୟ ଅତୁଳ ସମୃଦ୍ଧି। ସେ ଅର୍ଥେ କାମ ଯେତେ କଲେ, ତୃଷ୍ଣାର ଅନ୍ତ ନ ପାଇଲେ। ପୂର୍ବର କର୍ମ ଫଳ ଲଇ, ଯେ ଦିନେ ଯେ ଅବା ମିଳଇ। ତେଣେ ସନ୍ତୋଷ ଚିତ୍ତ ଯାର, ସେ ପ୍ରାଣୀ ତ୍ରିଜଗତେ ସାର। ସନ୍ତୋଷେ ତେଜ ବଢ଼େ ଭଲେ, ଘୃତେ ଅନଳ ଯେହ୍ନେ ଜଳେ। ଯେ ଅର୍ଥେ କାମେ ଅସନ୍ତୋଷ, ହେଳେ ତା ତେଜ ହୋଏ ନାଶ। ଉଭୟ ଲୋକେ ସୁଖ ନାହିଁ, ସେ ପ୍ରାଣୀ ଥିବ ବା କାହିଁ। ଅର୍ଜନେ ଅସନ୍ତୋଷ ହେଲେ, ଅତୁଷ୍ଟେ ପଡ଼ଇ ପାତାଳେ। ଅତୁଷ୍ଟି ଜଳ ବିନ୍ଦୁ ହୋଇ, ବିପ୍ରର ତେଜ ସେ ଲିଭାଇ। ଏଣୁ ସମ୍ପଦେ କାର୍ଯ୍ୟ ନାହିଁ, ତ୍ରିପାଦ ଭୂମି ଦିଅ ତୁହି। একই মাত্র মো জীবন, অধিকে কিবা প্রয়োজন। শ্রী শুকবাচ এমন্ত বিপ্র যহু ভাসি, সে বাক্য শুনি বଳି হসি। ବୋଲଇ ଧରି କୁଶ ପାଣି, ତୋ ପାଦ ପ୍ରମାଣେ ଧରଣୀ।
देवई सत्यम वचन भविप्रतोष चित्ते घेन शुक्र जे बळी पासे थिला दानर निर्णय जानिला ए विष्णु बोली जानी पारी बळी की कहे आगसरी श्री शुकवाच शुण हे विरोचन सुत तोर देखिली विपरीत पात्र पात्र तू न जाणु विप्रंकु दाने परिमाणु देखो ये प्रभु भगवान शरीर दिशई बामन विबुध कुल रक्षा कार्ये जन्मिले कश्यप वीर्ये अदिति गर्भे जात होई ओइले तोर ज्ञान मोही अर्थ नथ तू न जानी हस्ते धइलु कुश पाणी दितिर गर्भे जात होई एमंत देखिला तो नाही ए विष्णु तोर जस सिरी माया बालक रूप धरी इंद्र को देव बुद्धि बळे तू मूढ़ पशिबु पाताळे तिनि चरणे तिनि पुर संपद हरि बतहर सर्वस्व विष्णु हस्ते देई तू मूढ़ विश्रामिबु काहि पादके अब निहरिब शरीर आकाशे पूरिब द्वितीय पादे 10 दिश विक्रमी घेनिब आकाश तृतीय पाद काहू देबु निश्चय नरके पड़िबु संकल्प करी दान अर्थे पछे न दियंती जे जगते से काहि थिबे संसारे पड़ती अंध तम घोरे से दाने वृत्ति जाए नाश कुल संपद कर्म जस से दान केबे हे न करी जस संपद धर्म हरि धर्म अर्थ जे जस काम आबर कुटुंब पोषण एथकु रखी दान कले आनंद लभे प्राणी भले पूर्वे जे सिद्ध मुनि जेते से कहिछन्ति धर्मशास्त्रे ताहा कहिबा तो ग्रते राजन शुण एक चित्ते मन वचने सत्य करी हाँ बोली वाक्य जे उच्चारी ताहाकु सत्य बोली कही जे कही ताहा न करई मिथ्या बोलीटी तार नाम जान हे असुर उत्तम ए देह वृक्ष मिथ्या मूल सत्य जे तार फूल फल वृक्षर नाशे नाश जाती वृक्षर मूल थिले थांती सकल मिथ्या नाश जानते अंकुर नुह विहिते अकार उकार मकारे शब्द उच्चारी करे जे ताहा अज्ञाने कहन्ति निज शरीर न धरन्ति परिहासरे नारी संगे विवाहे कन्या बर जोगे मृत्यर्थे प्राणर संकटे गोरु ब्राह्मणंकर कष्टे मिथ्या कहिले जे बेतरे एक कथा के अबान करे गुरु एमंत वाक्य कही बलिता वाक्ये मन देई संशय रहिला ता चित्ते गुरु वचने धर्म मते बोलई विप्र जगन्नाथ भाषा प्रबंधे भागवत बलि बामन वाक्य बंधे जेमंते ए अष्टम स्कंधे सुजने शुण एक चित्ते हरिचरित भागवते श्री हरिचरित ए भाव भाविले संसार उतरिब इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्यां संहितायां अष्टम स्कंधे बलि वामन संवादे 19 अध्याय 20 अध्याय बिंसरे बलि सत्यपाळी गुरु वचने हेला करी दान दियन्ते से वामन अद्भुते बढ़िले तक्षण श्री शुकवाच बलि जे असुरंक पति स्वभावे धर्मे तार मति
କୂଳ ଆଚାର୍ଯ୍ୟ ବାକ୍ୟ ଶୁଣି ଧର୍ମ ଧର୍ମ ମନେ ଗୁଣି କ୍ଷଣ ମାତ୍ରକେ ତୁନି ହୋଇ ବୋଲଇ ଗୁରୁ ମୁଖ ଚାହିଁ ବଳି ଉବାଚ ଭୋ ଗୁରୁ ସତ୍ୟ ତୁମ୍ଭ କଥା ଗୃହସ୍ଥ ଜନର ବ୍ୟବସ୍ଥା ଏ ଧର୍ମେ ଅର୍ଥ କାମ ଯଶ ବୃତ୍ତି ସହିତେ ଜୀବନାଶ ଏବେ ମୁଁ ଧନେ ହୋଇ ଲୋଭି ବିପ୍ରଙ୍କୁ କେମନ୍ତେ ଲଙ୍ଘିବି ସର୍ବଦେବତା ବିଷ୍ଣୁ ଦେହେ ବ୍ରାହ୍ମଣ ଦେହେ ବିଷ୍ଣୁ ରହେ ଏକ ବିପ୍ରଙ୍କୁ ବଞ୍ଚାଇଲେ ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡ ନାଶ ଯାଇ ବୋଲେ ମୁଁ ପ୍ରହ୍ଲାଦ ବଂଶେ ଜାତ ଏକଥା ଜଗତେ ବିଖ୍ୟାତ କେମନ୍ତେ ସତ୍ୟ ବାକ୍ୟ କହି କପଟ କରି ମାୟା ବହି ଲଙ୍ଘିବି ପାପ କର୍ମ ବଳେ ଅଜସ ଲୋଭି ବିଷୟଳେ ସତ୍ୟ ଉପରେ ଧର୍ମ ନାହିଁ ଏକଥା ଭୂମି ଅଛି କହି ସର୍ବ ଅପରାଧ ସହିପାରେ ମିଥ୍ୟାର ଭାରେ ମୋହିତରେ ନ ଡରେ ଦୁଃଖ ପାରାବାରେ ନରକେ କିବା ମରଣରେ ସ୍ୱସ୍ଥାନ ଭ୍ରଷ୍ଟେ ନାହିଁ ତାପ ବିପ୍ରଲଙ୍ଘନେ ଯେତେ ପାପ ଏ ଭୂମି ଛାଡ଼ି ଅନ୍ତକାଳେ ମୁହିଁ ଗମିବି ଅନ୍ତରାଳେ ସେ ଭୂମି ବିପ୍ରେ ବାକ୍ୟ ଦେଇ କେମନ୍ତେ ଲଙ୍ଘିବଇ ମୁହିଁ ପ୍ରାଣୀଙ୍କ ହିତେ ସାଧୁଜନ ତ୍ୟଜନ୍ତି ଏ ଧନ ଜୀବନ ଦଧିଛି ଶିବି ଆଦି ଜେହ୍ନେ ପୂର୍ବେ ଯେ ଥିଲେ ବୀରମାନେ ପୃଥିବୀ ଆତ୍ମା ବଶ କଲେ ସଙ୍ଗତେ କିବା ଘେନି ଗଲେ ମୋହର ବଂଶେ ଯେ ଦାନବେ ଏ ଭୂମିପତି ଥିଲେ ପୂର୍ବେ ସେ ସର୍ବେ କାଳେ ଅସ୍ତ ଗଲେ ଯଶ ରହିଲା ମହି ତଳେ ରଣେ ଝାସନ୍ତି ଯେଉଁ ବୀର ସମରେ ତ୍ୟଜନ୍ତି ଶରୀର ତହୁଁ ଅଧିକ ପାତ୍ରେ ଦାନ ଯେ କରେ ସେହି ମହାଜନ ଯେ ସତ ପାତ୍ରେ ଦିଅନ୍ତି ଦାନ ସେ ସର୍ବେ ସାତ୍ୱିକ ଜୀବନ ଏ ସତ୍ୟ ଧର୍ମ ଦୂର କରି ତୁମ୍ଭ ବଚନ ମନେ ଧରି ଏ ମୋର ଶରୀର ନଥିବ ଏଥକୁ ସାକ୍ଷୀ ସଦାଶିବ ବ୍ରହ୍ମାର ବଂଶେ ଜାତ ହୋଇ ଏମନ୍ତ କହ କାହିଁ ପାଇଁ ନିଶ୍ଚେ ଧରଣୀ ଦେବୀ ଦାନ ଏଥକୁ ସାକ୍ଷୀ ଭଗବାନ ବେଦ ବିଧାନ ଯେ ଜାଣନ୍ତି ଆତ୍ମାକୁ ସର୍ବଭୂତେ ଚିନ୍ତି ଅନେକ ଯଜ୍ଞ ମତେ ଚିନ୍ତି ଯାର ଚରଣ ନ ଲଭନ୍ତି ସେ ହରି ମତେ ଦୟା କରୁ ଅଥବା ଶରୀର ସଂହାରୁ ତହିଁକି ଚିନ୍ତା ମୋର ନାହିଁ ବିପ୍ରେ ଧରଣୀ ଦେବି ମୁହିଁ ଅଧର୍ମ ମାର୍ଗେ ଯେବେ ମତେ ବିପ୍ର ମାରିବ କୋପ ଚିତ୍ତେ ଏ ବ୍ରହ୍ମ ତନୁ ରିପୁ ମୋର ମୁଁ ତ ଏହାର ନିର୍ଭୟୀର ଛଦ୍ମେ ବ୍ରାହ୍ମଣ ରୂପ ଧରି ବିଷ୍ଣୁ ମୋ ସଙ୍ଗେ ବାଦ କରି ଯେବେ ମାରିବେ ଯୁଦ୍ଧେ ମତେ ମତହୁଁ ଧନ୍ୟ କେ ଜଗତେ ଶ୍ରୀ ଶୁକବାଚ ଏ ମନ୍ତ ଶୁଣି ବଳି ମୁଖେ ସେ ଭୃଗୁ ସୁତ ମନ ଦୁଃଖେ ବଳିର ସତ୍ୟ ବାକ୍ୟ ଦେଖି କ୍ରୋଧେ ଅରୁଣ କଲାଖି କଟାକ୍ଷ ନୟନେ ଅନାଇ ମୁଖେ କିୟ ନଳ ଜଳଇ ନିର୍ଘାତେ କମ୍ପିତ ନିଶ୍ୱାସେ ବଳିକି ସାପ ଦେଲା ରୋଷେ ଶୁକ୍ରବାଚ ଭୋ ସତ୍ୟବାଦୀ ନୃପମଣି ମୋହର ମହିମା ନ ଜାଣି ଗର୍ବ ବହିଲୁ ଯେବେ ଦୁଷ୍ଟ ସର୍ବସମ୍ପଦ ହୁଅ ଭ୍ରଷ୍ଟ ଏମନ୍ତେ ଗୁରୁ ସାପ ପାଇ ଧରଣୀ ଦାନେ ମନ ଦେଇ ବାମନ ବେନି ପାଦ ଧରି ବିଧି ପୂର୍ବକ ପୂଜା କରି ବଳିର ପତ୍ନୀ ବିନ୍ଧ୍ୟାବଳୀ କଣ୍ଠେ ଭୂଷଣ ରତ୍ନମାଳୀ ଉଦକ ପୂର୍ଣ୍ଣ ଘଟ ବେଗେ ଘେନି ମିଳିଲା ସ୍ୱାମୀ ଆଗେ ବଳି ବାମନ ପାଦ ଯୁଗେ ଜଳ ଢାଳିଲା ନେଇ ବେଗେ ପାଦ ଉଦକ ଘେନି ଶିରେ ଆନନ୍ଦେ ପୁଲକ ଶରୀରେ ଯେ ଜଳ ଭୁବନ ପାବିନି କାନ୍ତ କାମିନୀ ଶିରେ ଘେନି
कृतार्थ होई कर जोड़ी किंकर प्राय पादे पड़ी आनंद सागरे बुड़िले शून्य जे देवे देखुथिले गंधर्व गण विद्याधर सिद्ध जे चारण किंकर करंती जय जय बाणी कुसुम कल्प वृक्षवाणी सिंचिण मंदा किनि बारी पुष्प बरसी स्तुति करी समस्ते दुंदुभिर नाद बजान्ति बहुविध वाद्य नृत्य करन्ति अपसरी मंगल नादे मोद भरी आगरे उभा तार राणी बळी घेनिला कुश पाणी वेद वचने वाक्य करी कांत कामिनी मोद भरी बामन कले स्वस्तिवाद धरणी देला तिनि पाद आत्मसंतोषे जेते धन दक्षिणा देला जजमान तार दुर्लभ कर्म शुणी देवे करंती जयवाणी बामन हस्ते जल घेनी पादके ढांकिले मेदिनी बामन बळी मुख चाही बोलंती आउ मही काहीं बळी होइला देवी स्वर्ग बामन पाद देले बेग द्वितीय पादे स्वर्ग झांपे घोर शबदे दिग कंपे अद्भुत बामन शरीर पुरिला स्वर्ग अभ्यंतर बळी जे आचार्य सहिते प्रवेश बामन अग्रते देखई बामन शरीर देवदानवे अगोचर त्रिगुण आत्मा शेष भावे कि बा उपमा देवाएबे बेने चरण भू आकाशे पर्वत गण जंग देशे विहंग गण जानु मूले उड़ंती जंतु अंतराळे संध्या दिशई वस्त्र प्राय निज स्वभावे विश्वकाये गुह्य देशरे प्रजापति जघने असुरे बसंती नाभि प्रदेशे नभदिशे सपत सिंधु कुक्षी देशे उरे विराजे तारागण जेन्हे अलंकार भूषण धर्म विराजे हृद मध्ये निज शरीर अध ऊर्ध्वे स्तन मंडले रत सत्य मने देशई निशानाथ कमला हृदय विराजे बेने कमल करे साजे कंठे विराजे सामवेद आबरजे वासवद वासव आदि दिगपाळे भुजे बसंती अंतराळे गगन दिशे शिर देशे मेघे दिशंती केशपाशे नासिका मध्ये होई श्वास बहे पवन अणचाष बेनि लोचने रवि दिशे बदने अनल प्रकाशे शपथ छंद बाणी देशे जिह्वारे वरुण प्रकाशे विधि निषेध भूरु देशे रात्र दिवस पक्ष्मे दिशे ललाटे क्रोध प्रकाशई अधर ओष्ठे लोभ बही स्परशे कंदर्पर होई रेते सलील विराजई अधर्म पृष्ठ देशे रहे क्रमण मार्गे यज्ञ सोहे छाया रे मृत्यु विराजई माया ताहसरे बसई वृक्ष औषधि रमगण आश्रित नाना पुष्पवन नदी समूह नाड़ी देशे अचल कूल नखे बसे ब्रह्मा विराजे बुद्धि मध्ये ऋषि देवता इंद्रि मध्ये स्थावर जंगम सहिते कीट पतंग दिशे गात्रे निज आयुध अष्टभुजे शंख कमल चक्र साजे गदा सारंग अशिवर तृण अक्षय बाणसर सर्वांगे दिशे तिनिपुर देव मानवे अगोचर सुनंद आदि पारिषदे समीपे खटंती आनंदे दिग उभारी दिग पाळे मुनि विबुद्ध अंतराळे
କିରୀଟ ଅଙ୍ଗଦ ଉଜ୍ଜ୍ୱଳ ଶ୍ରବଣେ ମକର କୁଣ୍ଡଳ ଶ୍ରୀବତ୍ସ ଚିହ୍ନ ବନମାଳା କଟିରେ ସୁବର୍ଣ୍ଣ ମେଖଳା ବନମାଳାର ଗନ୍ଧ ଆସେ ଭ୍ରମରେ ଉଡୁଛନ୍ତି ପାଶେ ପାଦକେ ଧରଣୀ ପୁରିଲା ଦ୍ୱିତୀୟ ସ୍ୱର୍ଗଗ୍ରସ୍ତ ହେଲା ଦିଗ ପୁରିଲା ଅଷ୍ଟଭୁଜେ ମେଘେ ଦିଶନ୍ତି ଚୂଳ ମାଝେ ଏମନ୍ତେ ବାମନର ଦେହି ତୃତୀୟ ପାଦ ଠାବ ନାହିଁ ମହତ ଜନ ତପଲୋକେ ଲୁଚିଲେ ବାମନ ମସ୍ତକେ ବୋଲଇ ଦାସ ଜଗନ୍ନାଥ ଅଦ୍ଭୁତ ବିଷ୍ଣୁର ଚରିତ ସୁଜନେ ଚିନ୍ତ ଏକ ଚିତେ ଭାଷା ପ୍ରବନ୍ଧେ ଭାଗବତେ ବଳି ବାମନର ପ୍ରସ୍ତାବ ଶୁଣି ତ୍ରିତା ପୁଣି ସ୍ତରିବ। ଇତି ଶ୍ରୀମଦ୍ଭାଗବତେ ମହାପୁରାଣେ ପାରମହଂସ୍ୟାଂ ସଂହିତାୟାଂ ଅଷ୍ଟମ ସ୍କନ୍ଧେ ବିଶ୍ୱରୂପ ଦର୍ଶନମ୍ ନାମ ବିଂଶୋଧ୍ୟାୟ। ଏକବିଂଶ ଅଧ୍ୟାୟ। ଏକବିଂଶରେ ସେ ବାମନ ବଳିକୁ କରିଲେ ବନ୍ଧନ। ଶ୍ରୀ ଶୁକବାଚ ବାମନ ବିଶ୍ୱରୂପ ଦେଖି ବୁଝିଲେ ହର ବ୍ରହ୍ମାଖି ଭୟ ମିଳିଲେ ବିଷ୍ଣୁ ପାଶେ ଅଭୟ ଚରଣ ବିଶ୍ୱାସେ ଅମର ଆଦି ମୁନି ଗଣେ ନମିଲେ ବାମନ ଚରଣେ ସନନ୍ଦ ଆଦି ଯୋଗୀ ଜନେ ବେଦ ଉପବେଦ ସୁମନେ ଯମନିୟମ ବେନି ପାଶେ ସର୍ବେ ମିଳିଲେ ମହାତ୍ରାସେ ତର୍କ ପୁରାଣ ଇତିହାସ ଆଗମ ନିଗମ ପ୍ରକାଶ ଅପର ଯୋଗୀ ସିଦ୍ଧ ଯେତେ ଜ୍ଞାନ ନଳ ଜାଳି ଚିତେ ଅଶେଷେ କର୍ମ ବନ୍ଧ ଫାସି ଯେ କରିଛନ୍ତି ଭସ୍ମ ରାଶି ବେଗେ ମିଳିଲେ ମଦ ଭରି ସ୍ତୁତି ବନ୍ଦନ ମୁଖେ କରି ହର ବିରଞ୍ଚିତ ସମନେ କର ସମ୍ପୁଟ ଉପାୟନେ ବାମନ ପାଦ ତଳେ ଥୋଇ ତକ୍ଷଣେ ବ୍ରହ୍ମାଗ ହୋଇ ଯେ ବିଷ୍ଣୁ ନାଭି ପଦ୍ମ ଜାତ ଯାହାରେ ସର୍ଜିଲା ଜଗତ ଆନନ୍ଦେ ଭରି କମଣ୍ଡଳେ ଶୁଚି ପବିତ୍ର ଗଙ୍ଗା ଜଳେ ମନ୍ତ୍ର ଉଚ୍ଚାରି କରେ ଘେନି ଯେନିର ଭୁବନ ପାବନି ବାମନ ପାଦ ଶୂନ୍ୟ ଗଲା ବାଜନ୍ତେ ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡ ଫାଟିଲା ସେ ଅଣ୍ଡ ଭେଦି ଜଳରାଶି ବେଗେ ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡ ମଧ୍ୟେ ପଶି ବିଷ୍ଣୁ ଚରଣ ପଖାଳିଲା ପତିତ ପାବନେ ଶ୍ରବିଲା ସେ ଜଳ କମଣ୍ଡଳେ ଘେନି ବିଷ୍ଣୁ ସମୀପେ ପଦ୍ମଜନି ସଙ୍ଗତେ ଘେନି ଦେବଗଣ ଯେ ସିଦ୍ଧ କିନ୍ନର ଚାରଣ ଯେ ଯାର ଘେନି ଉପାୟନ ମିଳିଲେ ବିଷ୍ଣୁ ସନ୍ନିଧାନ ନମି ବାମନ ପାଦମୂଳେ ନିଜ ଅଧିକାର ନିଶ୍ଚଳେ ଗଙ୍ଗା ଯେ କମଣ୍ଡଳେ ଥିଲା ବ୍ରହ୍ମା ବିଷ୍ଣୁ ପାଦେ ଢାଳିଲା ଶୁଚି ପବିତ୍ର ଜଳରାଶି ଗୋବିନ୍ଦ ନଖ କୋଣେ ପଶି ତହୁଁ ଉଛୁଳି ଅନ୍ତରିକ୍ଷେ ପଡ଼ିଲା ମୁନିଙ୍କ ସମକ୍ଷେ ସୋମ ଆଦିତ୍ୟ ଲୋକ ଜିଣି ସ୍ୱର୍ଗେ ପଡ଼ିଲା ତରଙ୍ଗିଣୀ ସୁମେରୁ ଶିଖେ ଅନ୍ତରିକ୍ଷେ ସେ ଜଳ ପଡ଼ିଲା ପ୍ରତ୍ୟକ୍ଷେ ଚତୁର ଦିଗେ ଚାରିଧାରେ ପଡ଼ିଲା ଧରଣୀ ଉପରେ ସମୁଦ୍ରେ ପଶେ ଚାରି ଦିଗେ ନଦୀ ସ୍ୱରୂପେ ଅତି ବେଗେ ଏବେ ହୋ ଶୁଣ ମହିପତି ଚରଣ ଧୋଇ ପ୍ରଜାପତି ଘେନି ସୁଗନ୍ଧ ପୁଷ୍ପମାଳ ଚନ୍ଦନ କର୍ପୂର ଶୀତଳ ସନ୍ନିଧେ ଧୂପ ଦୀପ ଥୋଇ ଫଳ କ୍ଷତ ଲାଜା ଦେଇ ଜୟ ଶବଦେ ସ୍ତୁତି ଭଣି ନିର୍ମଳ ବାକ୍ୟେ ବେଦବାଣୀ ବିଷ୍ଣୁର ମହିମା ଉପତେ ତାଣ୍ଡବ ବାଦ୍ୟ ନୃତ୍ୟ ଗୀତେ ଶଙ୍ଖ ଦୁନ୍ଦୁଭି ଶୂନ୍ୟ ଘୋଷେ ସର୍ବେ ମିଳିଲେ ବିଷ୍ଣୁ ପାଶେ ଅତି ଉଲ୍ଲାସେ ଜାମ୍ବବାନ ମିଳିଲା ବିଷ୍ଣୁ ସନ୍ନିଧାନ
विष्णुर जस गायित से जे जस पूरे दश दिशे हेमंत महोत्सव देखी असुर भुवन उपेक्षी दीपाद दाने स्वर्गमही पुरीला बामनर देही स्वस्थाने रही न पारिले बळीर समीपे मिलिले गुरु वचने कोपचित्ते बोलंती बळीर अग्रते असुरा उचु ब्राह्मण नहे बामन प्रत्यक्षे प्रभु भगवान माया विमानंक मोहन कपटे मागे भूमिदान माया बामनंकर बर संपद हरि लातहर बामन रूप ए जगते देवंक कार्य सिद्धि अर्थे ए बळी नित्य सत्यव्रती विशेष ब्राह्मण भूपति केबे हे मिथ्या न कहे दुखी जनंकु दया बहे आंभर प्रभु ए राजन निश्चय बईरी ए बामन आस एहाकु बद्ध कर बळी की संकट उद्धर ए मले शत्रु नाही दूजा बळी होइब स्वर्गे राजा हेमंत बोली एक चित्ते असुरे धाइले तुरिते षोल खड़ग धरी करे धाइले घोर नाद भरे सबदे आकाश पुरिला धामन्ते धरणी कंपिला ताहांकु देखी विष्णु गणे तक्षणे उभारिले रणे मिलिले करे शस्त्र धरी शंख सबदे मोद भरी नंद सुनंद जय आदि विजय प्रबल सुबुद्धि बल कुमुद कुमुदाक्ष विनता सुत आदि दक्ष विश्वकसेन जे जयंत सुबाहु पिसंगी समस्त सातत पुष्प दंतवीर श्रुतदेव जे मनोहर दश सहस्र हस्ति बल स्वभावे तेज अनर्गल बेगे मिलिले घोर रणे कुंजरे जेने पद्मवने असुर बल नाश देखी बळी होइला मने दुखी गुरु वचन मने स्मरी बोलोई जन जन करी हे विप्रचिति व्यग्रगति हे राहु कौण पपति मोर वचन चित्ते धर केबे हे समरण कर आंभर नहे जय काल ईश्वर माया अंतराल जे प्रभु बळे बलवंता प्राणी को दुख सुख दाता से जे अशेष मायाधर संसार जार खेल घर से जाकु काले बाम होई ताहार जय जस काहि देवे दैव आंभ पखे सुकाल होइब प्रत्यक्षे तेबे जिणिबा आम्भे रणे हेमंत बोधि जणे जणे श्री सुखवाच बळी वचन बीरे शुणी जय जय परिमाणी पुणी मिलिबु जय काळे हेमंत बोलीण पाताळे पशिले मने क्रोध भरी एबे हो शुण दंडधारी गरुड़ विष्णु आज्ञा पाई बळी समीपे क्रोध भई वरुण पाश घेनी करे बळी को यज्ञ रसाल रे सोमाभिषेक दिवसे बळी को बांधे अति रसे शुभिला हाहाकार नाद असुरे लभिले विषाद बळीर देखिण बंधन बोलंती प्रभु भगवान तृतीय पाद मोर करे देलु जे ओंकार उच्चारे भूमि गगने बेनिपाद आबर पाद शून्य भेद तृतीय पाद एबे दियो संकल्प दोषु पारि हुओ जावत चंद्र सूर्य दिशे पवन अनल प्रकाशे तावत भूमि एतोहर मुझे घेनिली बेनीपुर तृतीय पादे स्थान देई तू एबे रह सुखी होई नदेले पड़ी बुनरके अजस हेब तिनि लोके हेमंत बळी आगे कही विष्णु रहिले स्थिर होई बोलोई दास जगन्नाथ सुजन हिते भागवत इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्यां संहितायां अष्टम स्कंधे बळी निग्रह नाम 21 अध्याय। 22 अध्याय प्रसन्ने बळी को बामन सुतळे देई वासस्थान द्वार रक्षक हेले तार चरित 22 अध्याय। श्री शुकवाच
ବଳିକି ହରି ଯେତେବେଳେ ବନ୍ଧନ କଲେ ଦାନ ଛଳେ ବନ୍ଧନ ଦୁଃଖେ ବଳି ମନ ସାତ୍ୱିକେ ନ ଭଜିଲା ଛନ ବିଷ୍ଣୁର ପାଦେ ମନ ଦେଇ ବୋଲେବା ମନ ମୁଖ ଚାହିଁ ବଳିବାଚ ଭୋନାଥ ମୋର ବାକ୍ୟ ଯେବେ ମୁହିଁ ଲଙ୍ଘିବି ମୂଢ଼ ଭାବେ ଏକଥା କେବେ ନ ଘଟେ ଯଦି ଜୀବନ ମୋର ତୁଟେ ତୃତୀୟ ପାଦ ତୋର ହସ୍ତେ ଦେଇ ମୁଁ ଲଙ୍ଘିବି କେମନ୍ତେ ଚରଣ ଅଛି ଯେବେ ତୋର ଭୋନାଥ ଦିଅ ମୁଣ୍ଡେ ମୋର ନରକେ ମୋର ଭୟ ନାହିଁ ତୋର ବନ୍ଧନେ ନ ଡରଇ ତୋର ନିଗ୍ରହେ ନାହିଁ ଭୟ ଅସାଧୁବାଦେ ଯେଡ଼େ ଭୟ ତୋ ଅନୁଗ୍ରହ ଯାରେ ହୋଏ ସେ ପ୍ରାଣୀ ସର୍ବ ଦୁଃଖ ସହେ ତୁ ନାଥ ଅସୁରଙ୍କ ପକ୍ଷେ ପରୋକ୍ଷ ଗୁରୁ ତୁ ପ୍ରତ୍ୟକ୍ଷେ ଆମ୍ଭର ଚକ୍ଷୁ ମଦେ ଅନ୍ଧ ସତ୍ୟ ଯେ ମଣୁ ଏ ସମ୍ପଦ ଏ ମଦେ ଅଞ୍ଜନ ସଦୃଶ ଦୟା ଯେ କରୁ ତୁ ପ୍ରକାଶ ବୈରୀ କରି ତୋ ବିଷୟେ ପୂର୍ବେ ଯେ ଥିଲେ ମହାରାଏ ଅନ୍ତେ ଲଭିଲେ ତୋ ଚରଣ ଯେ ଗତି ମୁନି ସିଦ୍ଧଗଣ ତୁ ନାଥ ମୋତେ ଦୟା କରି ବରୁଣ ପାଶେ ବନ୍ଦୀ କରି ନିଗ୍ରହ କରୁ ଯେତେ ମୋତେ ସେ ଭୟ ନାହିଁ ମୋର ଚିତେ ତୋ ଭକ୍ତ ମୋର ପିତାମହ ସାଧୁ ସୁଗୁଣ ମହାଶୟ ତୋର ଚରଣେ ଆଶ୍ରୟ କରି ପିତାର ଦଣ୍ଡରୁ ନିସ୍ତରୀ ଜାଣଇ ମିଥ୍ୟା ଏ ସଂସାର କେ ମିତ୍ର ବନ୍ଧୁ କେ ବାବର କେ ବା ଜନନୀ ଭ୍ରାତା ତାତ କିବା ସମ୍ପଦ ଏ ଜଗତ ପତ୍ନୀ ତନୟ କେହି ନହେ ସର୍ବେ ଯନ୍ତ୍ରିତ ମାୟା ମହେ ଏ ଯେତେ ସଂସାର ଦେଖଇ ଜନ୍ମ ମରଣେ ହେତୁ ତୁହି ସେ ପୁଣି ଏ ମନ୍ତ ବିଚାରି ତୋ ପାଦେ ଚିତ୍ତ ଦୃଢ଼ କରି ଅନ୍ତେ ପଶିଲା ତୋର ପାଦେ ମାୟାକୁ ଜିଣି ଅପ୍ରମାଦେ ରହିଲା ପାରି ସଦ ହୋଇ ଜନ୍ମ ମରଣ ଆର କାହିଁ ତୋର ମହିମା ଭାବଗ୍ରାହୀ ମୁଁ ମୂଢ଼ ଜାଣି ବିତା କାହିଁ ଶ୍ରୀ ଶୁକବାଚ ଏମନ୍ତେ କହୁଁ କହୁଁ ବଳି ପ୍ରତ୍ୟକ୍ଷ ଯେ ସନେ ବିଜୁଳି ଗଗନେ ଶୁଭେ ଶଙ୍ଖନାଦ ତକ୍ଷଣେ ମିଳେ ପ୍ରହ୍ଲାଦ ବଳି ନ ମିଲା ତାଙ୍କୁ ଦେଖି ବାମନ ସଙ୍ଗ ତଉ ପେଖି ବିଷ୍ଣୁର ପ୍ରାୟ ତାର ତେଜ ତୁଲ୍ୟ ନହିବେ ଗ୍ରହରାଜ ବିସଙ୍ଗ ବସ୍ତ୍ର ପରିଧାନ ସୁନ୍ଦର ନଳିନ ନୟନ ପ୍ରଳମ୍ବ ବାହୁ ହୃଦେଶ ହେ ରୂପେ ଅନଙ୍ଗ ସମନ ହେ ଆନନ୍ଦେ ଶୋକ ଗଦ ଗଦେ କଣ୍ଠେ କୁଣ୍ଠିତ ବାକ୍ୟ ନାଦେ ଚରଣେ ଦଣ୍ଡବତେ ଶୋଇ ମନ କଳ୍ପିତେ ଅର୍ଘ୍ୟ ଦେଇ ରହିଲା ପିତା ମହ ପାଶେ ବାମନ ଅନୁଗ୍ରହ ଆସେ ସେ ପ୍ରହ୍ଲାଦ ଅତି ବେଗେ ନମିଲା ବିଷ୍ଣୁ ପାଦ ଯୁଗେ ନୟନେ ଅଶ୍ରୁ ଜଳ ଭରି କର ଅଞ୍ଜଳି ଶିରେ ଧରି ଆନନ୍ଦେ ଶୋକ ଗଦ ଗଦ ସ୍ତୁତି କରଇ ପ୍ରହ୍ଲାଦ ବାଚ ତୁ ନାଥ ଅନୁଗ୍ରହ ମନେ ଏହାକୁ ସ୍ଥାପି ଇନ୍ଦ୍ରାସନେ ପୁଣି ଭ୍ରମାଉ ସୁଖ ସ୍ଥାନ ଯେଣୁ ହୋଇଲା ତୋର ମନୁ ନିଶ୍ଚୟ କଲୁ ଅନୁଗ୍ରହ ଯେଣୁ ନାସିଲୁ ମାୟା ମୋହ ନମସ୍ତେ ଜଗତ ଈଶ୍ୱର ନମସ୍ତେ ଶଙ୍ଖ ଚକ୍ରଧର ତୁ ନାରାୟଣ ବିଶ୍ୱଗୁରୁ ମହାମହିମା ମହାମେରୁ ଆତ୍ମା ପ୍ରକାଶ ସର୍ବଭୂତେ ଭୋନାଥ ନମସ୍ତେ ନମସ୍ତେ ଶ୍ରୀ ଶୁକବାଚ ପ୍ରହ୍ଲାଦର ଭକ୍ତି ଦେଖି ହିରଣ୍ୟ ଗର୍ଭ ମନେ ସୁଖୀ ବେଗେ ମିଳିଲେ ବିଷ୍ଣୁ ପାଦେ ଚତୁର ମୁଖେ ବେଦନା ଦେ ବଳିର ପତ୍ନୀ ଆସି ବେଗେ ବିଷ୍ଣୁ ଚରଣେ ଅନୁରାଗେ ସ୍ୱାମୀ କଷଣେ ଅତି ଦୁଃଖୀ ସ୍ତୁତି କରଇ ଅଶ୍ରୁମୁଖୀ ବିନ୍ଧ୍ୟାବଳି ବାଚ ଭୋନାଥ ତୋର କ୍ରୀଡ଼ା ଅର୍ଥେ ତୋର ପ୍ରକାଶ ଏ ଜଗତେ ତୋହର ମହିମା ନ ଜାଣି ଗର୍ବ ବହନ୍ତି ଯେତେ ପ୍ରାଣୀ ଜ୍ଞାନ ହରାନ୍ତି ସୁଖ ଭଳେ ସେ କାହିଁ ଥିବେ ଶୟଳେ ବ୍ରହ୍ମା ଯେ ଥିଲେ ସେହିଠାରେ କହିଲେ ବାମନ ଛାମୁରେ ବ୍ରହ୍ମା ବାଚ ଭୂତ ଭାବନ ଭୂତ ଈଶ ଏ ଦେବ ଦେବ ଜଗଦୀଶ ଏହାକୁ ନିଗ୍ରହ ତୁ କଲୁ ସଙ୍କଳ ସମ୍ପଦ ହରିଲୁ ସର୍ବ ସମ୍ପଦ ଦେଇ ତୋତେ ସମ୍ଭ୍ରମଣ କଲା କଚିତେ
निर्मल चित्ते तोर पादे अर्घ्य निवेशी अप्रमादे त्रैलोक्य तोते दान देला चित्ते विषाद न चिंतिला तू नाथ बसु सर्वभूते एहाकु बांधी लुके मन्ते तू नाथ सर्व चित्त जाणु के तोर महिमा बखाणु श्री सुखवाच ब्रह्मा वचन शुणी हरि बलिकी चित्ते दया करी बोलंती प्रभु भगवान विधाता शुण मो वचन श्री भगवान वाच मुजाको अनुग्रह करे सर्वसंपद बेगे हरे जे अर्थ मदे अंध होई पर पर न जानई मुझे बसई सर्वभूते मोते न माने गर्भ चित्ते ए जीव आत्मा काम्य कर्मे माया रे सर्वभूते भ्रमे नाना जोनि रे जन्म होए ज्ञान न लभे माया मोहे जन्म कर्म बय रूप विद्या ऐश्वर्य धनाधिप ए भावे जार गर्भ नाही मोहर अनुग्रह तही जे जन मान गर्भ बहे धन संपद रूप देहे से मोते जाणीब के मन्ते माया मोहित विरते ए जे दानव दैत्यराजे निज स्वभावे महातेजा असुर बुद्धि न घेनिला गुरु वचन न मानिला बंधु बांधव ज्ञाति जेते एहांकु छाड़िले समस्ते केवे हे सत्य न छाड़िला मोर वचने मन देला ए भूमि दान देला मते ए लोके थिबो एके मन्ते एहाकु देवी दिव्य स्थान स्वर्ग हूँ दुर्लभ भुवन निर्मित विश्वकर्मापुर देवदानवे अगोचर जे पुरे आधि व्याधि नाही कालर तेज न लागई से पुरे थिबो ए निश्चिंते साबनी मनु परिजन्ते से मनु काले स्वर्गपुरे बसिब मोर शरीरे इंद्र होइब स्वर्ग देशे मु एबे थिबी एहा पासे निश्चिंते थाउ ए सुतळे दारा तनय ज्ञाति मेळे धन ही थिब प्रमित शत्रु नहिब उपगत सुदर्शन ताग्रते आवरी थिब वीरते दैत्य दानव तार संगे निरते थिबे मन रंगे मुहे जे करे गदा धरी थिब ही तापुरे आवरी अनिसे देखो थिब मते थिबी मुए हार ग्रते एमंत कही भगवान फेडिले बळीर बंधन से हरि चरण पंकजे ब्राह्मण जगन्नाथ भजे। इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्यां संहितायां अष्टमस्कन्धे बलिमुखणं नाम द्वाविंशोऽध्यायः।